ख्रिस्त येण्याचो पहिलो सणवार. शुभवार्ता मॅथ्यू चॅप्टर 9 वर्सेस 35 to 10 verses 1, 5, 6 to 8. जेजू जुदेवांच्या सिनोगगांनी शिकयत, देवाच्या राज्याची बरी खबर पासरीत आणि हर एक तरांची पिडाशिडा गूण करीत सर्व शहरांनी आणि हळ्यांनी भोंवतालो. लोकांचे जमे पळोवन ताचें काळीज खळवळायन भरलें. कित्याक गोवली नातलेल्या बोकऱ्या बरी ते घुस्पडून भिजूड उरले. देखून जेजू आपल्या शिशा लागीं म्हणालो, पिकावड येतेस्ट आसा, पूण वावरेडी थोडेस. देखून पिकाच्या दन्या लागीं तांणी आपल्या पिकाच्या शेतांत वावराडी धाडच्याक मागा. उपरांत जेजून आपल्या 12 शिसा लागीं आपयले आनी देंवसार धांवडोवच्यो आनी सर्व रोग आनी पिडाशिडा गूण करचो अधिकार तांकां दिलो. ह्या 12 जाणांक जेजून अशे निर्देश दिवन धाडले, अन्य जातीच्या गांवांक व्हरतात त्यो वाटो धरिनाकात आनी सामारियंगारांच्या शहरांनी प्रवेश जायनाकात. बगार इस्रायल कुळयेच्या चुकोवन गेल्ल्या बोकऱ्यामध्ये वसा. वेताना सर्गींचे राज लागीं पावला म्हणलो संदेश पासरीत वसा. पिडेस्तांक गूण करा, मेल्ल्यांक जीव करा, पोटकारांक नितळ करा, देंवसार धांवडया. हुंक्याक तुमकां मेळना, हुंक्याक तुमी दिया. देवाचे उतार हे. वाकणी तुका ख्रिस्ता.